ये रामायण के कतका शक्ति हे, कतका प्रभाव हे, ओला अलवा जलवा जउन कवि लिख दे हे, ओला पढ़ के तुमन ला सुनावत हंव, ध्यान लगा के सुनहू। आने वाला दिन में जी जाहूं तो अब प्रमाण ला जी जाहूं तो करके बताहूं। धनपाल नाम के दाऊ रहिसे, पुनिया नाम के गौतमी। 140 साल पिताजी के उम्र, पिताजी, अउ 138 साल माता के। रामायण सुने बर गिन। कइसे गिन? कंद मूल फल भरि भरि दोना, अउ गयो जहाँ रंक लूटन सोना। रामायण सुने बर गिस तब कंद मूल फल दाल चावल रुपया पैसा, अब वो गांव गौंटिया मंडप। चार पुत्र दशरथ रहिसे, चार पुत्र ओकरो। सुंदर सामग्री के चढ़ोतरी करिस। तेकर बाद दुनों झन आसन लगा के बइठिन। अब बइठ के सुनिन। हाँ, वो कथा ला सब सुनव। आज हमार रामायण के रचयिता, एक जगह के प्रमुख मनुष्य, ये कथा ला बड़ा ध्यान से सुनही। हाँ, मति अनुसार मैं बतावत हूँ, अब ध्यान लगा के सुन। तब माता पिता मन सुंदर कथा सुनिन। चौथा पंक्ति हे। तब फिर विसर्जन होइस। हाँ, विसर्जन होइस, माता पिता अपन घर बार गिन दाई। तब का होवत? मंडल मन के अब दाऊ अउ गौंटिया मन के दू ठन अंगना, दू ठन परछी रहिथे, है ना? हाँ, एक ठो सिंह बर, एक ठो बीच में उठथे, तेकर बर अंतपुर रहिथे। हाँ, पूरा परिवार रचारच। हाँ, बेटा, बहू, नाती, नती, धन, संपत्ति सब। तब का होवत हे? पहिली परछी ला पार करिस वो माता पिता, अउ दूसर परछी में जाय बर अंगना ले उतरिस, त चौथा पंक्ति हे, पैर फिसल गे। तुलसी महाराज हा चौपाई लिखत हे, मोर दाई का। त्रेता में वाल्मीकि भये, ताहि पुनि कलयुग में तुलसीदास पुनि। 7 करोड़ रामायण भासी, अउ इनमँ सार सूक्ष्म राखी। लखन सिया रामचंद्र की जय। त्रेता अउ सतयुग में वाल्मीकि महाराज 100 करोड़ रामायण संस्कृत, हनुमान जी बने, आखिरी में तुलसी महाराज बने। त कलयुग में 60 करोड़ हे। अब रामायण चला। रामायण सो नेह किया, सिद्ध होत सब काम। पढ़ सुन लेहु अति आनंद विश्राम। लखन सिया रामचंद्र की जय। अब वो दूसरा अंगना में पैर पकड़े हे, माता पैर फिसल। गिरत तुरत, गिरहि तुरत छूटि तन गयउ। तहीं करि अचरज अतभुत गजब। वही आवत हे, आवत हे। गिरत तुरत छूटि तन गयउ, तहीं करि अचरज अतभुत भयउ। वर्तमान में सामने हे, नाम नहीं बतावत हे। आओ, ताहि लेन आयो यमदूता, अउ निज पासन से बांधो मजबूता। कइसे पिताजी? माता गिर गे चौथा पर में, ब्रह्मांड में जीव चल दिस मोर दाई। माता चेत होगे। अब बोल सियापति रामचंद्र की जय। ये चौपाई के बाद फिर सुना। अच्छा, ये कथा में आवत हूँ। बड़ा कृषाणु करवी पत्नी करे जी को कहूँ जाहूँ। हाँ, काज संवारे हो दूसरा, सहूँ साजन पुनि आहू। देख, मंथरा हा कैकई रानी ला सिखावत हे। देख, सोच समझ के जाबे। कहाँ? वो भवन। अब बड़ा होशियारी से काम लेबे। राजा के चिकुड़ी पुकड़ी बात मत आ। हाँ, एक काम बनना चाहिए। अइसे कहिके वो मंथरा हे तो माता कैकई ला बतावत हे, बोल सियापति रामचंद्र की जय। अब आगे हमार बेटी मास्टर हे। छत्तीसगढ़ के पावन भुइयां, जय हो। जिहाँ राम जी के ननिहाल हो। हाँ। चंदखुरी के दुलौरिन बेटी, जे बाटे मया दुलार हो। चंदखुरी के दुलौरिन बेटी ना माता कौशल्या। हरि ह तोर कोरा ले जनमे, दीन दुखी हितकारी हो। धन धन हे तोर राम दुलरवा, कौशल्या महतारी। आज वही कौशल्या महतारी के राम दुलरवा के कथा छत्तीसगढ़ के कोना कोना में आज गंगा के धार बहत हे। भगवान के, परमात्मा के नाम लेके भैया, कोई समय नहीं है, कोन संझा, कोन बिहनिया, कोन रद्दा मंझनिया। भजन कीर्तन करे के मतलब ये नहीं है कि ढोलक पेटी रख ले, ढोलक रख ले, पेटी रख ले, अब समान नहीं। राम राम कहते तो ही भजन कीर्तन हो जाते। कोन संझा, कोन बिहनिया, कोन रतिया, कोन मंझनिया। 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 तोर सुरता आथे ना, मोला तोर सुरता आथे ना। तोर सुरता आथे ना, मोला तोर सुरता आथे ना। तुलसी के लिखना, साधु के कहना, मन ला मोर भावे राम। मन ला मोर भावे। कोन ज्ञानी कोन अज्ञानी रामा, सबो ह तर जाथे राम। सबो ह तर जाथे। तुलसी के लिखना, साधु के कहना, मन ला मोर भावे राम। मन ला मोर भावे। कोन ज्ञानी कोन अज्ञानी रामा, सबो ह तर जाथे राम। सबो ह तर जाथे। कोन संझा कोन बिहनिया, कोन रतिहा कोन मंझनिया। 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 तोर सुरता आथे ना, मोला तोर सुरता आथे ना। तोर सुरता आथे ना, मोला तोर सुरता आथे ना। कहिथंव, भजन म मन लगा लव गा। भजन म मन लगा लव। कोन संझा, कोन बिहनिया, कोन रतिहा, कोन मझनिया। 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 तोरे सुरता आथे ना, मोला तोरे सुरता आथे ना। तोरे सुरता आथे ना, मोला तोरे सुरता आथे ना। कुबरी हरानी पापी अजानी, रामा भजो सिया रामा राम। रामा भजो सिया रामा। बार बार गुरु बुद्धि बखानी, रामा भजो सिया रामा राम। रामा भजो सिया रामा। तू ही सब ही ते न मोर संसारा, रामा भजो सिया रामा राम। रामा भजो सिया रामा। बहे जात भैंसिया पारा, रामा भजो सिया रामा राम। रामा भजो सिया रामा। कोन संझा कोन बिहनिया, कोन रतिहा कोन मझनिया। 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 तोरे सुरता आथे ना, मोला तोरे सुरता आथे ना। तोरे सुरता आथे ना, मोला तोरे सुरता आथे ना। तोरे सुरता आथे ना, मोला तोरे सुरता आथे ना। तोरे सुरता आथे ना, मोला तोरे सुरता आथे ना। लखन सिया राम, राजा रामचंद्र की जय। बोल दे लखन सिया रामचंद्र की जय। देख, निज पासन से बांधियो मजबूता। गिरीश, माता ह, यमराज के दूत आ गे, अब आथे। अब पास रस्सी में दोनों हाथ, दोनों पैर घेंच ल बांध, खींचना शुरू करिस। सियनहिन कहिथे, ब्रह्मांड जीव हे। हाँ, राम अइसे गिस बस। बस वो दाई गिरिस हे, राम भर अति आतुर हरि दूत आयो, अउ छिन लीन बहु त्रास दिखायो। बोल लखन सिया रामचंद्र की जय। राम कहिस हे, हरिदूत पहुंचिस हे। हरिदूत कोन? विष्णु के। विष्णु के दूत आथे पार्षद के, अउ यम के दूत ला यमराज के। चार झन ओकर दूत पहुंच गे अउ चार झन एकर। ओकर दूत मन पाँव बांध दिन, हाथ पैर खींच लड़का के रस्सी। राम कहिस हे तब, अति आतुर हरि दूत आयो, अउ छिन लीन बहु त्रास दिखायो। छोड़ दे, नहीं छूटी तो छीन। अब काट के यम के दूत मन अइसन पिटाई पिटिस। हाँ। विष्णु के दूत ह यम के दूत मन पिटिस, भारी पिटिस। हाँ, ओकर भगा नहीं मिले। अउ एक कोंटा में जमा कर दिस अंगना के। रुको यहीं। दूत मन कइसे, कइसे हो गे? कोन कहाथे? यमराज के। कइसे फरक खाय? पिटाई के मारे हमर मन को होश बिगड़। तब कहाथे, काबर हमन ला पिटाई करे स्वामी? अरे तहूँ देता, हमू मन देता, नौकरी पान गा। हाँ, त सुन। रामायण के प्रताप सो गए पार्षदन के साथ, अउ चले दूत यम के सदना, खींचत मींजत हाथ। लखन सिया रामचंद्र की जय। राम भर कहिस, तब सुंदर पार्षद मन के रथ में वो बइठ गे जीव। अब बइठिस, तब पहिली अंगना ले निकाल के परछी में, दाई का कहत हे? एक ठन हे दूत हमर आस, वो दूत मन लखा। पति पुत्र परिवार से अब कर लेते हो कुछ बात। देख, भक्त भगवान मानथे, हाँ, भक्त के भगवान मानथे। पार्षद मन कहिथे, काय कहिथे, सियानी हे का कहिथे, ये थोकन रुके का 2 मिनट, रोक दो भाई, रोक, रोक। अच्छा, ले का कहना तो? अउ यम के दूत मन रोवत चिल्लावत वो अंगना के कोंटा ठोकाय। अब दाई का कहत हे, बेटा धनऊ, बेटा जनऊ, एती आओ। बहू मन, देखा बेटा, चार भाई राम, लक्ष्मण, भरत, शत्रुघ्न रहिन, चार बेटा मोरो हे, प्रेम से रहिहव। जहाँ सुमति तहाँ संपत्ति नाना, अउ जहाँ कुमति तहाँ विपत समाना। सही बात आय, हाँ? जिहाँ सुनता हे माता, उहें लक्ष्मी अउ धर्म के वास हे। वो दाई हा वो जी हो बोल सुनावत हे। हाँ, तेकर बाद पति का कहत हे? हाथ जोड़ के पति देव ला बोलत हे, माता का बोलत हे? पति देव, सामने में बोल, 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 काय कहना बोल। सुन। साड़ी, साया, चुनरी, चूड़ी ला दे स्वामी, सिंदूर से मांग भरा दे, लखन सिया रामचंद्र की जय। हमन गांव मंडल, गांव भर ला नेवता दे दे, तोर पारिवारिक ला नेवता दे दे, ले जाबे मोला खटिया मा। अउ जाही कहाँ? बरतिया मरघटिया मा, लखन सिया रामचंद्र की जय। एती काम एती होवत हे, एती की। अब ओतका कहिस, अब वो दाई हा हाजिरी देवाय बर यमपुर नइ गिस। वो विष्णु लोक, भगवान के नाम ले राम के। हाँ, अतका पावर हे रामायण। तब चले दूत यम के सदना, खींचत मींजत हाथ, लखन सिया रामचंद्र की जय। देखहु दूत अति बिखलाता, भानु तनय पूछी कुशलाता। पुन किन्ह तुम दुख दीन्हो भाई, चार चतुर तुम दियो बताई। चारों झन मार में फूट गे। मार खाते दिन से तो खा जाते, चेहरा हरा भर गया। चुप। हाथ हथियार मोटर उनका धरे। यमराज देखथे, देखहि दूतन बिखलाता, भानु तनय पूछी कुशलाता। वो कोन हे यमराज हे? सूर्य भगवान के बड़े बेटा हे। हाँ? हो। पूछिस, कइसे कइसे तुमन कुम्हलाय हो जी? कोन तुमन मार पीट दिस? कोन दुख दिस हे? एला बता। त चार झन में ना, एक झन त सुंदर हे। हाँ, अभी भी देख ले। अउ चार झन बहू हे ना, त एक झन खर्रा रहिथे। हाँ। तब वो मार में तुमन दरर गिरी। हाँ। तब एक झन तो कहत हे, वो जादा पर ही पिटान तेन ह। यमराजा कहा, कहाँ कहों तुम सो महाराजा, का कहों तुम सो महाराजा, अब पूछत तुमहि न आवत लाजा। लखन सिया रामचंद्र की जय। का बताओं महाराज, हमन गे रहेन, अब अतका मार में डरे रहेन, तब पूछत ह तो लाज आथे। यमराज ह न सन्ना गे। यमराज चुप। त जेन बड़े आदमी हे अउ जेन बुजुर्ग सियान हे, ते जल्दी नइ उलझय। सोच लो, कम बुद्धि, छनकी बुद्धि को जल्दी उलझथे। तब का कहथे? दूत बुलाए निकट बैठारे। यमराज के तो आयात होगा, किनारे में बैठ का बात कर बता। दूत बुलाए निकट बैठारे, जेहि कर यम बहु विधि समझाए, लखन सिया रामचंद्र की जय। अब एती आगे ला फेर हमर पीटी मास्टर बताही, अब एती चौपाई में आवत। कुबरहि रानी प्राण प्रिय जानी, बार बार बड़ी बुद्धि बखानी। तेहि सम हित न मोरा संसारा, अबहे जात करि हुयसि अधारा। जय हो। क्या मस्त। मंथरा के भड़कई भड़कई में कंकई आ गे। कंकई कथे, वाह वो कंकई, तैं अच्छा भलाई बताए। काबर? ये भविष्य नहाके बर, ये घर खर्चा ला, अउ घर के चिंता ला नहाके बर तैं मोर डोंगा बन गे। तैं मोर सहारा बन गे। तोर सही सहारा मोला दुनिया म नइ मिलय। देख, ओकर भड़काव मार। अब होथे। हर घर, हर परिवार में एक झन मंथरा पाबे दाई। अब एक झन शकुनी थी। हाँ? त अभी को भवन कोन हरे? ध्यान लगा सुनो, अभी के? अब बता दो। सतयुग में रहिसे जुगी भवन, हैं? त्रेता में कोप भवन, अउ द्वापर में कन्या भवन। बाणासुर ह उषा के कन्या भवन ल बाहर में बनाए रहिसे, है ना? हैं? अब अभी कोन भवन हे? हाँ, ध्यान लगा सुनो। अभी के कोप भवन अंतपुर हरे। अंतपुर का रसोई कमरा माई था। हाँ? त अभी के ना फुलही भवन। इसे दाई, माफ कर दे। फरक खा गे ना, सास बहू, देवर भौजाई, पति पत्नी के। मुँह ला फुलो के वो माई घर में जाके बैठ जाही। बोल सियापति रामचंद्र की जय। अब पीटी मास्टर फिर बताही, फिर अगला सवाल फिर बताओ। हाँ, बोल सियापति रामचंद्र की जय। चलो, ताली बजा के जयकारा लगा रहा है, ताली के साथ जयकारा। बोल सियावर रामचंद्र की जय।